की जय। ज्वालामुखी जगदंबा देवी की जय। तपस्वी रामराव महाराज की जय। ईश्वर सिंह भगवान की जय। अलंकावती पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञानराजा सुपात्रो। तया आठविता महापुण्य राशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरा। पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुका, पंढरीनाथ भगवान, गोपाल कृष्ण भगवान की जय, राजा रामचंद्र भगवान की जय। श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधार। बरनउँ रघुबर बिमल जसु, जो दायक फल चार। बुद्धिहीन तनु जानिके, सुमिरो पवन कुमार। बल बुद्धि विद्या देहु मोहि, हरहु कलेश विकार। महारुद्र भगवान की। या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। पंडित, संत के। वा, वा। धन्य आज दिन संत दर्शनाचा। अनंत जन्माचा शीण गेला. खरोखर, वा, वा। आजेरो दन, हो, हमारो मामा, हा, हा। दीपा सोना राठोड, राहणार रांजणवाडा तांडा। वा, वा। एन देव आज्ञा वेगी। हा। आज 13 दन वेगे। वेगे बाबू। 13 दन वेगे, सारी दन अन्नदान वेगो। हा, हा। अन मामार काहीतरी उद्धार व्हायचे। वा रे भाई वा। उद्धार केती वच? नामेती। नामे तरती, नामे उतरती। वा, वा। नामे भूत भविष्य पळती। नामेती भूत, हा, भविष्य। वा, वा। ई जीवन कतराई जरी घाण विय। वा। मनक्यार मुखेर माई नाम जर आवगो तो नामेती उद्धार वे शिवाय रेवाळो छेनी। वा। कारण मनक्यार नामेर गरज छ। अरे हा। नामे शिवाय तरणो उपाय छेनी। छे। कारण, हा, ओ सेवा भायान एक विनंती करेर, सेवा भाया। वा, वा। हमारे सामुती हमारो मामा दीपा, वा, राठोड, हाई एक मूर्ती तार सामू आई छ। आई छ रे। ओन आज जागा द। वा, वा। की ओर नाम चिंतन रे माई। हा। केमी कमी जर वेगो विय, काई जर उनो पडगो विय। अरे वा। तो पुनरपि मनुष्यरो जन्म द। हा। अन हाउ पूर्ण करन ला हाई अपेक्षा बाळगन। वा। ओर नामेरो हम चिंतन करेवाळ छा। वा, वा। अन भजन करेवाळ छा। हा। करण केर छ। हा। राम, राम, राम राजा रो। राम, राम, राम राजा राम रे। राजा राम। राम, राम, राम राजा राम। ओ, भारी ताकत थार नाम। वा भाई। लायो नामेती बाण वटान रे, राम, राम, राम राजा राम। राम, राम, राम राजा राम। ए, मीरा चोरी लीधी तारो नाम। रमा फुगाडी संता मेले मारे, राम, राम, राम राजा राम। बंधू राम राजा राम। हो, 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 हो। संत भाई, माईक पण थोडं जरा चालू कर। चालू पण करू रे वो। संत के, रामकृष्ण नामे हे दोन्ही साजिरी। हृदय मंदिरी समराकारे। आपुली आपण करा सोडवण। संसार बंधन तोडा वेगी। हे संसार दुखेरो मूळ छ। हा। एरे माई तारेवाळ जरी विय। वा, वा। तो संत के। हा, वा। संताच्या संगती मिळे मार्गगती। वा। पंथी। दोई बंद पड गे रे। करंताणी बाळू, जे आई संतेरी मूर्ती छ, बेटे जको सेती श्रेष्ठ छ। श्रवण भक्ती सेती श्रेष्ठ छ। जो श्रवण करछ, हाव श्रेष्ठ छ न अमर छ। कोनी काई? मार चालू जेताणी बोललू छूनी। हा, हा। करंताणी। वा, वा। मरावे परी कीर्तिरूपी उरावे। वा भाई वा। लार जर उरेर विय। हाव। तो नाम संकीर्तन साधन पै झोपे। जळतील पापे महाजन्मांतरीचे। लार जर उरेर विय। हा, वा। जीवेरो पाप जर बाळेर विय। वा, वा, वा। तो नामेशिवाय तरण उपाय छेनी, उपाय। छेनी। आजो, आजो रे भाया पोहराती। आजो रे भाया। अरे तो नामेरी बापू येता तुकारी। अरे हमारी महाराजी जदारी रे हो रहा है। आदो सेवा भाया। बोल भैया। संत के। हा। पहिला नमो शारदा, दुजा गौरी गणेश। तिसरे नमो माता पिता, चौथा गुरु का उपदेश। हॅलो। पंडित। हा। तास जर काढेर विय। वा, वा। तो सरळ काढणू लागच, कोनी काई? हा। तासेती तास जाते रेवणू लागच। वा, वा, वा। पहिले बुडे ठाडे मनक्या कच, दा गणराज गणपती, कामा लागू दे सुती। वा। 14 बैलाची कानी, काळंका भवानी, कामाचा येड्या निघू दे पिढा। वा, वा, वा। भोले शंकरा, कोनी काई? हा। वो आवाज जर हकालेर विय। हा। तो नमन करच। वा, वा, वा। असे प्रकारेती। हा। ओके, आदिमाया शक्तीन वंदन करेर छी याडी। हा, वा, हा। तू हमेन सेवालाल दिनी। दिनी, दिनी या। रामराव बापू दिनी। से देना की। ईश्वर सिंग महाराज दिनी। हा, वा। शिवचरण दिनी। देना की। कवडा कवडा संत दे दिने। मोठे मोठे। आणि आज जर केरे विया एक कविजन श्रेष्ठ छेनी मामा। हा। आपणे समाजेरो आधारच उठन चलेगो। वा, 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 वा। आब धुंडो दम। चलेगो। हा। जना कोईतरी महाराज के लागो। हा। गणेर वस्तू घणम जर चलेगी तो जना ध्यानेम आवच। वा। जना कोनी विचार किदे, जना जाणे कोनी संते ऊन। हा वा। संतेम आस ताकद रेती आपणे। वा रे वा वा। की हॅलो। पाणी माईन गाडी चलाले गे। हा। 9-9 मण मरच्या कुठे? केती कुठे? भक्तीमा। आवडी ताकद भक्तीर माई छ करण। वा, वा। हा, आपण जनाच के नामे तरती नामे उद्धरती। नामे भूत भविष्य पळती। करण आदिमाया शक्तीन वंदन करे छी याडी। हा, हा। की तू हमेन असे संत निर्माण करन दिनी छी। दे ना। की हम असे कतराई जर जन्म लेल दे। तरी उपकार फिटेवाळ छेनी। उपकार फिटेवाळ छेनी, फिटेवाळ। सारी जग किदी उत्पत्ती मर्यामा, करेती। सारी जग किदी उत्पत्ती मर्यामा। हे, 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 हे। सारी जग किदी उत्पत्ती मर्यामा। हरी अवतार करेती। तो ज्ञानेश्वर महाराज को। हा। म्या बोलविल्या वेद बोले। वा, वा, वा। म्या चालविल्या सूर्या चाले। म्या हलविल्या प्राणु हाले। असा जगाचा चालिता। याडी। वा। तुझेन बोलायवाळ, चलायवाळ तू छी, चार खानी निर्माण करन देवाळ तू छी। वा रे भाई वा। करण आदिमाया शक्ती। हा। साधू संत तोन वंदन किदे, वंदन किदे। चार खानी चार वाणी किदी निर्माण। वा भाई वा। बोल। रोमे रोमेम याडी उरी भरान, तू तो पुरी भरान। बोल, बोल। सारी जग कीदी उत्पत्ती मार्या मा। करंताणी, हा। आदिमाया शक्ती चार खाणी चार वाणी निर्माण कीदी। वा, वा। सारी जग उत्पत्ती करेवाळा तू छी। छी या। कारण साधू संत तोन वंदन कीदे, वंदन कीदे। आता अभिनव वाग्विलासिनी। वा, वा। ते चातुर्य कळा कामिनी। वा। ते शारदा विश्वमोहिनी नमस्कारिली मया। हा। पंडित, हाव। साधू संत आदिमाया शक्तीन वंदन कीदेच। हा, वा। कारण आपण शब्द रूपेती ओर सेवा करेचा। शिवाजीन तलवार दिनी हो। हा। ढोलक्या। गोर समाजारी रे कारी बानी, तू तोर कारी बानी। बोल, बोल। सारी जग कीदी उत्पत्ती मार्या मा। हे विजवतार कनतिया। सीता परताणी रामेरे घर आई हो। बाबा। भागो रावण वो लंका रे माई, वजी लंका रे माई। ओ लंका मा लुटी लगाई, जगदंबाई जवतार कनतिया। सारी जग कीदी उत्पत्ती मार्या मा। हे जवतार कनतिया। सीता बनन रामेरे घर आई। हा। रामेन सहाय्य वेगी। वेगी। रावण माजरो। वा, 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 वा। ओर धूळधाणी करेवाळा तू छी। हा। आपण कुणसे झाडेर पालो छा? ओर कथा छे बाबू। कोनी काई? हा। जना के। हा। मज पामरा हे काय थोरपण। पायीच वाण पायी परी। आजी एवढी केतने लहानपण वेगा देवा। मुंगी साखरेचा रवा। नानक्या संत नानक्या वेगे। हा। करंताणी आपण उंदूर अमरवाणी गारेचा। वा, वा, वा। ओ मोठे वेन चले गे। वेगे। उंदूर शब्द गारेचा। तम कना नानक्या आये रे तो? तम तो मै बडा केरे तो। आपण तो हिक्कच काढी। वा। कधी भक्ती साधना आप कोण रे रे? वच काई? हा, हा, बाई, खूप छान। छेनी। करण। हा। हस भक्तीशिवाय आधार छेनी, आधार। छेनी। करंताणी, एके भजने माई सेवा भायान हकारेर छ सेवा भाया। हा। कत छ? बोल, हा। तीन जाग छ सेवा भाया, तीन जाग। वा, वा, वा। आपण भजनेरो तो से हाईच करन मांडदीने। धुलडाच वेगो। धुलडाच वर आणा के कोनी काई? हा। सेवा भाया को, गोरमाटी वो तीन जाग छु, तीन जाग। वा, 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 वा। नंगारा। अंगारा। आणि भंडारा। कती बलाव कलाव छु म। कती मार नामेती तन मन भावेती मन हाकारो। हा। तो उभो आबो छु करन केर छ। वा, वा। तोन हाके मारू रे सेवालाल, भरोसो भारी छ। वा भाई वा। रुडी रुडी आजो रे हिरालाल, नामेरी तुझारी छ। तोन आणू लागो रे सेवालाल। भजन को। हा, हम लेते। तोन हाके मारू रे सेवालाल। भरोसो भारी छ। तोन आणू लागो रे मोतीवाळा। नाव डुबी जारी छ। अब तरी आजो रे सेवालाल, नामेरी तुका री धारा। तोन हाके मारू रे सेवालाल, भरोसो भारी छ। दोडी दोडी आजो रे हिरालाल, नाव डुबी जारी छ। बोल भी। तिथे देव न कळे निसंदेह। गुरु बिना अनुभाव कैसा कळे। आपणो भाव छेचा। हा। जुरी राजा। वा, वा, वा। 33 कोटी देव लोकुन हाकारो। वा। कोई आयेन तयार छेनी। छेनी महाराज। सहज ओर वात, कानेप वात चलेगी ती। वा, वा, वा। की बंजारा समाजेरो सेवालाल महाराज छ। छ कलागो। वोन तो हाकारन देखा। देतो हाकारन। आवगो। आवगो। हा। सेवालाल महाराज काई करो तो? हा। सेवा भाया रमारो तो भासारो डावा। डावा। ओ बोला। जुरीरो आवाज काने बजावा, काने बजावा। मारी नाव लोटारे सेवालाल भरोसो भारी। सेवालाल भरोसो भारी। बोल, बोल। जुरी राजा हाकारो, पण आपणो वेगोच कसो? कसो? हा। एक उंदर मारेरो पुडी लेन आवढाम बेसच नी मामा मन किया। हा। 10 रुपयाला पुडी। 10 रुपयाला पुडी। उंदर मारेर पुडी। हा, हा। पछ वो तमार सरीको काई किदो? वा, वा, वा। 100 रुपया किलेरो खवा लेलदो। हा। और पेढा किदो। किदो, किदो। पेढा करन ताणी। हा। नवीनच हाटेर माई गो, नवीनच धंदो चालू कर दिनो। हा, हा। पछ करेर बादेर माई। हो। ई जान कत बेसणू? वा, वा। जत मिठाईर दुकान छ वोत जान बेस जाणू। हा। कोनी काई? वा, वा। पण वोत हाईनू कोनी किदो। हो। कत जान बेटो? कोपरा बेसगो। जत उंदर मारेर पुडी वेचच कोर। वा, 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 वा। वत जान बेसगो। बेटो। बेसगो। हा। पछ इक 10 रुपयाला पुडी। हा। खाल्ले की मरते। खाल्ले की मरते। इक। हा। 200 रुपये किलो। हा। खव्याचा पेढा। वा, वा, वा। एवढीच कुक। हा। खाल्लं की मरते। आपण भजन बोललो आपणे लोकुर की मरते। हा। मुकाबला केती की? आपणे लोकुर मुकाबला वेगो की मरते। काई बाई नाही बोल रे छ रे। ओ बाई कंती आपण जन्मे नाय छा, ऊ याडी आपणेन जन्म दिनी छ। हा। ओर पाना पिदे छा। वा, वा, वा। ओर उदरे माईती 9 मिना 9 दन पेटेम घालीची याडी बापेर केरे छो। हाव। अन वोंदूनच आपण काहीतरी बोल रे छा। बाई बोलून महाराज। अरे बाई, तू बोले बाई छोड देवाळा छ काई? बाई नानक्या पोले लेणू। हा। तोन हाक मारू रे सेवालाल भरोसो भारी छा। बोल, बोल। उडी आजो रे सेवालाल, नाव डुबी जारी छा। आजो रे। बोल, बोल। अरे नामेती मारू तुकारी, मारू तुकारी। भाई बा। अब कुणे गोरूरो कैवारी, गोरूरो कैवारी। केनी तरी मेला रे हीरालाल भरोसो भारी। बोल भिया। कोई केरी मानेन कामे छेई छा। सेवा भाया, हमारे माई एक असो संत निर्माण आजी कर हमार समाज सारी वगाडो वेगो छ। अजी रेगीच काय आशा? कोई केरी मान रे कोनी। हा, हा। कोई केरी केम चाल रे कोनी। कोनी बाबा। पछ येर सारू सेवा भाया, हा। तू दया दृष्टी कर, वा, वा, वा। से पर कृपा कर, हा। सेन आची बुद्धि the, the, the. अन सतमार्गेन लगाड, सतमार्गेन लगा हे। हाई तार कंती मांगणी छ, हा। अन सेन बुद्धि स्थिती रकाड, वा, वा, वा। भजन पूजन, हो। हाई बोलेरो सकाड। मस्त बोले जरा। मस्त बोले the, Sen लाईनेन लगाड सेवा भाया, हा। हाई तार कंती हा मांगणी मांगा छा, मांगणी। मांगरे। संत के, वेगो? वेगो टाइम? आजो, आजो रे भाया मोराधी, आजो रे भाया, भाया, वेळा का तारीखी रे हो रे। आऊ, आऊ के गोरा सेवा भो। गोरे तारी वाटे जोवे सेवा लाले भो। सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।